सीएम भूपेश बघेल बालोद म आयोजित अखिल भारतीय हल्बा हल्बी आदिवासी समाज महासभा कार्यक्रम म होइस शामिल। दंतेश्वरी मैया के करिस पूजा पाठ। उद्बोधन देत हुए सीएम भूपेश बघेल आदिवासी समाज के उन्नति बर चलाए जात योजना के दिहिस जानकारी। धान खरीदी मुद्दा ल लेके भाजपा 22 जनवरी के करही बड़का प्रदर्शन। पूर्व मंत्री बृजमोहन अउ मूणत कहिस, सरकार छीनत हे किसान मन के हक। राज्यपाल अनुसुईया उइके एक दिवसीय प्रवास म पहुंचिस बिलासपुर जिला। चकरभाठा के चालीसा महोत्सव म होइस शामिल। बीजापुर म फेर बुलंद होइस आदिवासी मन के आवाज। इंद्रावती नदिया म होवत पुल निर्माण के विरोध म 10,000 आदिवासी मन नेशनल हाईवे 63 ल करिस जाम। धान खरीदी अउ कृषि कानून के मुद्दा म सीएम भूपेश बघेल के आइस एक अउ बयान। कहिस, यदि निजी मंडी ले होही किसान मन के आय ह दुगना, त काबर भाजपा नेता मन खरीदी केंद्र म बेचे हे अपन धान? जेकर नइ बेचा हे धान, तेन करय आंदोलन। बाढ़त अपराध म गृह मंत्री द्वारा देहे गए बयान ऊपर भाजपा करिस पलटवार। पूर्व गृह मंत्री अउ वरिष्ठ भाजपा विधायक बृजमोहन अग्रवाल कहिस के रोका, टोका अउ ठोका, ए काम पुलिस के होना चाही, लेकिन पुलिस के होवत हे राजनीतिक इस्तेमाल। अब प्रदेश के मंत्रालय भवन के भीतर आम जनता ल मिलही एंट्री। कोविड-19 संक्रमण ले बचाव बर प्रवेश म लगा दिए गए रहिस प्रतिबंध। अब आम जनता के प्रवेश बर आदेश होइस जारी। प्रदेश बर कोरोना वैक्सीन के दूसर खेप पहुंचिस रायपुर। दूसर खेप म 2,56,000 डोज प्रदेश ल होए हे प्राप्त।